काकर फोन आ? हेलो। हाँ, मैं तो रायपुर वाला भैया बोलत हँव रे। हाँ गा भैया, भारी दिन में सुरता करेस गा, पाँव परत हँव, सब बने बने? हाँ, बने बने रही जी। शोक समाचार हे। कोन ला का होगे जी? अरे, तोर भौजी के बहिनी के बेटी के मौसी के बड़े दई, मतलब मोर बूढ़ी सास, ओकर देहांत होगे, त थोकन जल्दी आए के कोशिश करव। हाँ भैया, मैं अभी आत हँव गा। माँ, मैं रायपुर जात हँव। काय होगे गा, अचानक से जात हस? कुछ नहीं माँ, शोक समाचार हे वो। चुप! वह दूर के रिश्तेदार हे, जब देखबे तब खाली तोर एक कन में नौटंकी चालू हो जाथे। अई, ले आराम से जाबे। हव ले जात हँव, बनही त ना सांझ मुंधियार ले आहूँ। चाचा, चाचा, तोला गाड़ी लेगे ल नी किहिस हे। मार सुन में ना टंकी अउ भट्ठी दोनों बंद हे किहिस हे। हेलो। भैया, मैं नी आ सकों यार, माँ ना रो रो के तबीयत ला खराब कर डरिस। हव। डिप्रेशन।